जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज कटोरी ब्लाउज 40 इंच के कटिंग बताहूँ मैं हा, आप मन देखू। अब मोर नाप से। हाँ, एखर नाप के बताहूँ मैं हा। एक दिन सास के, एक दिन बहू के ब्लाउज बनी। नहीं तो दोनों जन में लड़ाई हो जाएगी। लड़ाई हो जाएगी। के नाप से बनत के। एखर शरीर के नाप हे, लंबाई 15, अपर चेस्ट 39, चेस्ट 40.5, कमर 34, शोल्डर 15, सामने गला 7, पीछे गला 11, आस्तीन 8, गुलाई 13.5, आर्म होल 18, डांट पॉइंट 10.75, 10.75। एखर शरीर के नाप हे। शरीर के नाप कैसे लेथे, ओला बाद में बताहूँ। तो संगवारी हो, चलो फिर कटोरी ब्लाउज 40 इंच के कटिंग स्टार्ट करथन। अउ अगर ये वीडियो आप मन ला पसंद आही ना, तो पहली से ही लाइक कर दो, देखे के पहली, अउ पूरा लास्ट तक देखू, तब समझ में आही। चलो शुरू करथन। चल शुरू करथन। मैं लंबाई वंबाई सब पूछत जाहूँ, बतात जाहूँ, हैं? ये पार आते। पेपर हे डबल। Double fold. पहली सीधा निशान। यहाँ तक सब ओकर बाद लंबाई। 15 इंच। लंबाई कितना है? 15। 15 है, 16 में निशान लगाबो। दू जगह लगाबो निशान, इसे सीधा करे बर। सिंपल है, ओतका सिंपल बता दे संगवारी मन ला। छत्तीसगढ़ी भाषा में अच्छा लगत कि नहीं, कमेंट करके बताओ। कमेंट करके बताओ, छत्तीसगढ़ी में अच्छा लगत कि नहीं लगत है। शोल्डर है 15, 15 इंच शोल्डर है। और डीप गला है, तो डीप गला में का करबो, ओला हम बतावत हैं। 2.25 गला खोलबो। हमर गला के डीप 11, जब 11 इंच डीप हो गए ना, तो शोल्डर ला हम 2 इंच, 2 इंच, 1.75 इंच घटाना है। ये का है, पहिने के बाद गला फैलथे, तब कतका इंच? 5.75, 5.75 में निशान लगा। ये सीधा निशान। ओकर बाद आर्म होल। आर्म होल 18। 18 है, 5.75 में निशान लगा ले। ओकर बाद शोल्डर आधा इंच डाउन, ये आधा इंच, शोल्डर आधा इंच डाउन, आर्म होल आधा इंच डाउन, गहरा यानी सामने तरफ। अब चेस्ट, चेस्ट है चेस्ट 40.5। अपर चेस्ट, अपर चेस्ट 39। अपर चेस्ट है 39, ये 39, आधा इंच लूजिंग, ये हो गए कतेक? 41। आधा आधा चार बार जोड़बो त कतेक होही? 2 इंच प्लस 2 बराबर 41, 1.5 इंच मार्जिन कतेक है? 34। 34, 8.5, 1 इंच डांट, 1.5 इंच मार्जिन। अब ऐसे मिला दे। वो मार्जिन ये सब में 1.5 इंच। ये मार्जिन सब में रहिथे 1.5 इंच। सेम सेम रहिथे। अब गला, सामने गला यहाँ से लेबो, कतना है सामने गला? 7 इंच। गला के नाप के इंच है गला? सामने गला 7 इंच। 7 इंच, ये 7 इंच तिरछा नाप ले। ऐसे ये मेर हमन 2.25 खोले है ना, एमे 2.5 कर दे। ये 2.5 इंच। एक गला तो अपन हिसाब से बढ़ा सकत हस ना इसे। फैलाना है, फैला सकते हैं, ज़्यादा खोलना है। नियम तो ही किथे, 2.25 है, 2.5 या 2.25। गोल गला बनाबो, या। अब आगे डांट पॉइंट कतका है? 10.75। 10.75। आधा इंच एती छोड़ देबो, ये दे दबाए बर। ऐसे 10.75 में डांट पॉइंट, ये डांट पॉइंट। टेप के बारे में भी बताए लगही पापा। एकाध दिन टेप के बारे में वीडियो बनाबो संगवारी हो। अउ कोन कोन टेप के बारे में जानथो तेला कमेंट करके बताहू, कोन कोन नहीं जानो तेला भी कमेंट करके बताहू, ताकि टेप के बारे में हमन वीडियो बना सकन आप मन ला जानकारी दे बर। ये है डॉट पॉइंट। एमे ले गोलाई घुमाना है, यहाँ से 1 इंच, एमे ले 0.75 इंच। हो गए? ये ऐसे थोड़ा से डाउन करना है ये तरफ, ऐसे गोलाई आना चाहिए, चांद आकार। अब ये डॉट पॉइंट है अपन, यहाँ से 1.25 इंच, 1.5 इंच नीचे ये बेल्ट के निशान लगा दे। बेल्ट आही 3 इंच, 2.5 इंच जो रखना है रख ले। ब्लाउज लंबा है ना, तेखर से। अब कटोरी के साइज निकालना है, तो कटोरी के साइज कैसे निकालते हैं? जैसे 40 इंच चेस्ट है, ये 40 इंच चेस्ट है, तो अद्धा कतेक होइस? 20। 20। 20 के अद्धा कतेक होइस? 10। 10। 10। गणित पढ़े लगही संगवारी हो। 10 के अद्धा कतेक होइस? 5। 5। 5 में प्लस 1 जोड़ दे, बराबर 6। 6 इंच के कटोरी है। जैसे 36 है। फार्मूला हरे। हैं? फार्मूला हाँ, ये हरे। फार्मूला है। जैसे 36 है। 36 के अद्धा कतेक होइस? 18। 18। 18 का अद्धा 9। 9 का अद्धा कतेक होइस? 4.50। 4.50 में प्लस 1 कर दे, ये 5.50 के कटोरी आही। 5.5। 5.5 के, है ना? और जैसे 42 है, कतेक होइस? 21। 21। 21 के अद्धा 10.5। 10.50। 10.50 के अद्धा 5.25। 5.25 प्लस 1। 1। त 6.25। 6.25। ये इंच के कटोरी लगही 40 इंच चेस्ट में। कतेक बड़े हे, बता के शुरू जी। ये 6 इंच के कटोरी। ये 6 इंच में इसे निशान लगा ले। ओखर बाद 6 का अद्धा 3। 3। ये 3 हो गए। यही 3 ला ना डॉट पॉइंट में इसे मिला दे। ये हो गए सेंटर। 0.75 इंच ऊपर कर ले, मिले इसे, और ऐसे राउंड दे दे। बेल्ट हो गया। ये वाले निशान ले, पीछे के निशान से 2.5 इंच, ये 2.5 इंच। और ये मतलब गला के हिसाब से अपन ले ले 5.5, ऐसे मिला दे। ओकर बाद राउंड कर दे। ये लो, अब काटथन। दोनों पल्ला ला अलग कर, ऐसे। सबले पहली गला, ओकर बाद आर्म होल ला छांट, ओकर बाद बेल्ट, ओकर बाद कटोरी ला अलग कर ले। ये वाले कटोरी कामे च नहीं आए, ककरो में नहीं आए। जेन छोटे नहीं तो वाला चेस्ट करी थे, नहीं तो मार्जिन आ जाही छोटे वाले में, लेकिन कोई मतलब नहीं है। अब कटोरी कैसे बढ़ाना है, ये बताओ। हाँ। इसे रख दे, पहले छाप दे। ऐसे। छापे ल कहाँ दंकल लगी, माटी उटी छाप दे। ऐसे छापना है भाई, छापना नहीं है। कॉपी करना है। छापना है। यानी छत्तीसगढ़िया मन का कहिथे, उपका दे कहिथे, एला उपकाना है। हो गए? ये तरफ सीधा लकीर, ये तरफ सीधा लकीर। अब कैसे बढ़ाना है? बीच सेंटर से ऐसे। 2.75, 3। 40 में शरीर देख देख के। 40 में कतका बढ़ाए लगथे? 2.75। 2.75। 3 भी रख सकते हैं। ऊपर से। 3 इंच में 2 कम। 2.75। 3 इंच में पाव इंच कम। पाव इंच। वही तो पाव, सवा, सब ला सीखे लगे। 1.25 इंच एती, 1.25 इंच ये साइड। आधा इंच ये तरफ, आधा इंच ये तरफ। अब मिलाना है। अब कैसे मिलाना है? ये ऐसे मिला दे, एला ऐसे मिला दे, एला ऐसे मिला दे, और ये डैश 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 करत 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 ऐसे ऐसे ऐसे, या एक गोल कटोरी बनही। समझ आइस कि नहीं आइस? आइस, आइस। नहीं आइस, पूछू। हाँ। पेपर में यदि निशान फरक खा गए, तो का करबे? फिर से उसे काट बरोबर। काबर रही रख के हम कपड़ा में काटबो, तो सेम काटना है। तो पेपर ला सुधार ले बढ़िया। अब कटोरी। पेपर में काटे के वही है ना कि ये कटोरी, कपड़ा खराब अतका छोड़ दे, ये सेंटर ले मिलाना है। अब अतका छोड़ दे। ओखर बाद कटोरी कतेक आइस अपन सूत्र में? 6 इंच। 6 इंच में इसे निशान लगा ले। ओखर बाद ये डांट पॉइंट है। अब ये खसक गए है, तो अपन ला येला नहीं लेना है, एकरे सिधान लेना है, ऐसे। ऐसे। ओखर बाद ये यही निशान लगाना है। तो कुटका काट दे इसे। ये थोड़ा सा ना नोक ला छांट दे। अभी कार छांटे हंव, देख, रख के देखावत। एकर सेती छांटे हंव। ये दे। नहीं ते बाद में छांटे लगथे। यही बराबर। एक कटोरी हो गई, बेल्ट हो गए। बेल्ट बढ़ाना है। ला 11 इंच। ये 11। 2.5, 2.75 ऐसे खोलना रहिथे। ज़्यादा भी खोल सकथे, अउ ज़्यादा भी खोल सकथे, जतका खोलना है खोल सकथे, लेकिन ये मेर हड्डी रहिथे ना, वो दिखथे, पीठ के हड्डी है। तो 2.75, 3 लास्ट। नहीं तो पतली मन के ज़्यादा दिखत है। हाँ, पतली मन के हड्डी बाहर हो जाथे। हाँ। हाँ, मैं मोटी हूँ तो मोर कहाँ हड्डी दिखथे। पता नहीं लगे, अब तो ये हेल्थी हस त। ये गला हो गया। अब डांट, पीछे के डांट 4.5 इंच में। सबके 4.5 इंच? नहीं, अलग अलग साइज में अलग अलग है। 4.25, 4, 3.75। हेल्थ ऊपर 4 डिपेंड करत होही। ऊपर। या। इसे डांट काट दे, अब ये गला काट दे। हो गया? पहले सीधा निशान। ऐसे। ओकर बाद 0.75 इंच मार्जिन। 0.75 इंच। 0.75 इंच ऐसे मार्जिन देते हैं। ठीक है? अब कुछ नहीं करना है ला। 0.75 इंच मार्जिन दे के बाद चुप ऐसे रख दे, ये दे, और निशान लगा दे। ये दे। कुछ नहीं करना है, सीधा सीधा निशान। काटना है कहाँ है हमला? इहाँ ल काटना है बढ़ा के। ओला पहली कटिंग करके निकाल। अब मार्जिन काट देथन, वो बताहूँ मैं। जैसे हम कटोरी ये फिट करें, ये दे, ये दे फिट करबो नहीं, ऐसे, ये आधा इंच ना, दब जथे। एती आधा इंच एती गए अउ आधा इंच नीचे। ये डहर दब जथे। तेखर सेती ना आधा इंच कुछ कम दबथे, तेखर सेती पौन इंच दे जाथे। आधा इंच, आधा इंच करबो ना तो 1 इंच लगही। अउ थोड़ा से एक प्रेजर देथन अपन मन। ये हो गया एखर। अब बाही। आर्म होल कतका हे? आर्म होल 18 इंच। ये 18, 1.5 इंच मार्जिन, है तो? हो गया? यही में ले पेपर ला मोड़ ले। एक अनुभव ये हे बढ़िया, अतका मार्जिन हे, अतका आर्म होल हे, सब तैयार हे। अब सीधा निशान, एक ठन निशान ऐसे लगा दे, एक निशान ऐसे, एक निशान के छांट के निकाल दे तुरंत। ये दे। सादा ब्लाउज हे तो थोड़ा बढ़ाए लगथे, सादा कपड़ा में अस्तर वाले में पलटाए लगथे। अब गोलाई कतेक हे? 13.5। 13.5, 6.75, 1.5 इंच मार्जिन। लंबाई? लंबाई हे 8 इंच, है ना? लंबाई 8 इंच। ये 8 इंच लंबाई हो गए, आधा इंच मार्जिन सिलबो तेखर, 8.5, ये 8.5, 8.5 में सीधा निशान लगा दे। अब एला अंदर 3.25, 3 ऐसे दे लग, 3.25 दे देथे। Arm hole 18। 18, ये में लेना 9 इंच नाप दे, ऐसे फिक्स एकदम 9 इंच और 1.5 इंच मार्जिन। सीधा निशान लगा दे थे। अब ये जगह ले आस्तीन कैसे घुमाना है, मालूम तो पड़ना चाहिए। 2.25, 2.5 इंच, बड़े साइज हो गए 2.5, छोटे हो गए 2.25, और बड़े हो गए 2.75 ऐसे। एमे ले राउंड घुमाना है। यहीं जाके मिलाना है, यहाँ से यहाँ तक। अब दोनों की दूरी कतका है? 6.75, है नी? 3.25 में 1 सूत ज़्यादा, 3.5 में 1 सूत कम, और 1 इंच गहरा, ये गहरा हो गया, ये सामने पल्ला बन गया। ये समझ नहीं आई, पूछ लूँ, हाँ, एक बार और बता दूँ फिर से। ऐसे, ऐसे, यही मिलाना है, ये तो हो गया। अब यहाँ लेके एदे से ये मिलाना है, इधर लकीर आए ना, एदे, यही में से, बस यहीं तक मिलाना है, तानो सीधा हो गया। कुछ समझ नहीं आई तो पूछ। ये गहरा रही 1 इंच, राउंड ऐसे घूमी, और कैंची चली कैसे, ऐसे। देख, मैं चलावा। 1 इंच है। 1 इंच गहरा दिखे आगू पल्ला। और पतली दुबली है ना, छोटे साइज है, 0.75 इंच। हेल्थी है। यहाँ से यहाँ 2.5 इंच। ये 2.5 इंच। यानी 40 इंच के तब। 40 इंच, यानी थोड़ा बड़े साइज हो जाते हैं ना। 36 है, 38 है तब। वो तो 2.25। 2.25। ये देख, कैसे काट। कुत्ता काट दे। अभी नीचे रख के अलग-अलग खोल के सीधा छांट दे। एदे में थोड़ कर ऊपर हो गए तो ले, बस कर निकाल। ओतकेच में बेंड दिखत रहिस एकदम। अब सही हो गई गोलाई। ये कट गया हमार ब्लाउज। ये पीछे पल्ला, सामने क्रॉस, एक कटोरी, तो ये हो गया बेल्ट, ऐसे फिट होही। पीछू में रख के दिखाओ। पीछे पल्ला, ये कटोरी एकदम बराबर आही। सिलाई के मार्जिन ले लगही भाई, ये ऐसे चढ़ाए लगही थोड़ा, ऐसे दबथे ना ऐसे। तो बढ़िया कटिंग कराओ, सिखाओ, समझ नहीं आथे त कमेंट करके पूछो, और फिटिंग नहीं आथे तेनो ल पूछो, हम बताए बर तैयार। चल, बाकी कुछ बोलना है, बोलो। कोन कोन ला ना समझ आथे तेनो कमेंट करो, नहीं आथे तेनो कमेंट करके बताओ, तभी तो हमला पता चलही कि कोन ला सीखत हे, कोन नहीं सीखत हे। और बतावा जाओ कमेंट करके ना, और सुधार आही, और ये करबो ना, वो अपन का का सीखना है आप मन ला, कैसन टाइप के, कैसन टाइप के सीखना है, सब ला कमेंट करके बताहू। और ब्लॉग वीडियो ज़्यादा अच्छा लगथे कि ये कटिंग सिलाई वाले अभी जो नया चालू करेन वो अच्छा लगथे, ओला भी कमेंट करके बताहू, है ना। तो अगर आप मन ला ये अच्छा लगत होही तो यही ला बताओ। ब्लॉग पूरा टोटल बंद, एक आध ठो डालबो बीच बीच में। बंद के भी ब्लॉग देखइया नहीं, ब्लॉग डालबो बीच बीच में, लेकिन ना ज़्यादा फोकस हमन ह सिलाई कटिंग ये में फोकस करेंगे, ताकि आप मन भी कुछ घर बैठे कर सको। हाँ संगवारी हो, एक बात और, जैसे दो तीन झन के कमेंट आए, पेपर कटिंग मिल जाही का कहिके, तो अगर बोलहू ना पेपर कटिंग चाहिए तो प्रयास करबो। आसपास के मन यहाँ आके खुद ले सकत हो, काबर कि जानत हो पता ल हमर घर के। भी ले सकत हो आसपास के। हाँ, और ऑनलाइन तो मिलथे संगवारी हो, डिस्प्ले में आप नंबर चला देबो, आप मन ओमे व्हाट्सएप करके इंक्वायरी कर सकत हो, कतना प्राइस के है, का का मिलथे। आसपास के मन ना ऑफलाइन ले सकत हो। हाँ, आसपास के मन ऑफलाइन ले सकत हो आके। तो आज के वीडियो ला रखथन यहीं तक। संगवारी हो, आप मन पापा के जो कटिंग करे के तरीका है, सिलाई के बोले बताए के तरीका है, तेला बहुत ज्यादा पसंद करत हो, एकर लिए आप मन ला दिल से बहुत बहुत धन्यवाद। और वैसने प्यार मया दुलार देते रहू संगवारी हो, आप मन के लिए एक से बढ़ के एक वीडियो लात रहिबो हमन हा। तो आज के वीडियो ला रखथन यहीं तक। आप मन ला पसंद आए होही त लाइक कर देहू और भर भर के कमेंट करहू और ज्यादा से ज्यादा ये वीडियो ला शेयर करहू और चैनल में नवा हो तो सब्सक्राइब कर देहू। मिलथन नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए बाय बाय, टेक केयर, जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय।